सुंदर। दशरथ महाराज सिंगी ऋषि ले बर पहुंचे लगे सिहावा पहाड़, भगवान के आराधना करत संत के दर्शन करे बर चले आथे। भजन बिना तो नहीं तरे रे। भजन बिना तो नहीं तरे रे। सिंगी ऋषि के दर्शन करे बर दशरथ महाराज पहुंचे लगे। जाके दशरथ प्रणाम करे लगे, विभांडक मुनि ला प्रणाम दे, आव, आव, आव महाराज, आव। कइसे? वशिष्ठ महाराज के आज्ञा हे, सिंगी ऋषि जी ल मैं लेगे बर आए हंव, काबर पुत्रेष्टि जग करना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहे लगे, इही बात ला शिव जी बताए हे, हे नी? आप ला पुत्रेष्टि जग करना हे, अइसे कहिके मोला आदेश दे हे शिव जी। शिव जी कृपा हे सब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब मैं जाहूं महाराज, ठीक बात हे। विभांडक मुनि ला आज्ञा लीस अउ सिंगी ऋषि धरिस कमंडल खड़ऊ पहिरे हे अउ चले जात रहय गा। त जग करना हे तब सब ला निमंत्रण दे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो स्वागत करे बर आरती थाल धर के कोन पहुंच गे? हाँ, शांता माता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शांता कोन हे? रोमपाद राजा के बेटी, अंग देश के राजा रोमपाद, अउ रोमपाद के ओकर पुत्री के नाम हे शांता। ये कोन हे? दशरथ के ओकर मित्र हे, अउ मित्र के ओकर बेटी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब उही आरती धर के निकलिस स्वागत करे बर, त कन्या ल देखिस ना, त सिंगी ऋषि कहे लगे, देखो पुत्रेष्टि जग करत हंव, आप ला पुत्र प्राप्ति के जग करत हंव, मोर विवाह नइ होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जब तक दाम्पत्य सूत्र में नइ जुड़हूं, तब परिपूर्ण नइ होहूं। अब परिपूर्ण नइ होहूं, तब तक वो जग कइसे सफल होय? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती तो जजमान जजमानिन बइठारथे गा, पति अउ पत्नी गांठ जोड़ दिही अउ स्वाहा करे चलो कहे, तुही मन जग करहू तब सफल होही। साधु साधु मन जग ल कर डारतिन त काबर जजमान जजमानिन, डढ़ियारा डढ़ियारा गांठ ल नइ जोड़ डारतिन? कइसे? त नारी बिना पुरुष अधूरा हे अउ पुरुष बिना नारी अधूरा हे, एक दूसरे के संपूरक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ अभी मैं पूर्ण नइ हंव महाराज, तो एक काम कर, ये कन्या ल मोला कन्यादान कर दे। अइसे किहिस तब तो शांता माता प्रसन्न हो गे, ये तो शिव जी के चेला हे। कइसे? अब अइसने मोला पति मिल गे आस्तिक, धार्मिक, भगवान के भजन करइया, तो मोर जीवन आनंद हो जाही। लड़की हांसे लग गे त समझ गे लड़की के, ओकर मुख ल देख के जान डारे। पहिली दाई ददा मन, ता तो, हे नी, बिना देखे तय करे शादी पहिली। जा रे, उहां डिपरा पारा म छोकरी देख के आए हन ते। तोरे पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे, कथे। अउ टूरा टूरा जाथे आजकल। अउ टूरा टूरा जाही त ओकरे लाई पहिर के निकलही छोकरी ह। कोट, जींस, वींस सब, लीजिए चाय, कथे, जोरदार है। मर गया जरा। काम बूता नइ सके। कइसे? पहिली सियान मन जेकर सन धरा दे, तेकरे सन जीवन बिताय। वो दुल्ही दूल्हा ल नइ जाने, न दुल्ही ह दूल्हा ल नइ देखे रहय, न दूल्हा दुल्ही ल नइ देखे। वो दूल्हा डउका ल नइ देखे हे, दुल्ही। ये मेछर्रा हे, मड़वा हे। चार प्रकार के मेछा होथे, एक ठन झिपारी छाप अइसे, तरी डहर ओरमे वाला, पहिली डोकरा मन राखे उसने मेछा तरी डहर ओरमे रहा। अउ थलकुलिया म चाहा पिए गा, थलकुलिया, ओ दारी कहाँ के माल, कप वप, एक माली चाहा ल दे, तेल पिए, त ओरमे हे त नी बुड़ही मेछा, तरी डहर बुड़े। अउ आधा बांचे तेल घर वाली ल दे, ये दो पी कथे टार, तो लरबटाइल पीबो तमाशा करत। एक ठन कोकलेन मेछा ऊपर डहर चढ़थे, एक ठन मेछा घड़ी कांटा सही नहीं से, वो टाइम बताथे, 4:30 होथे, कइसे करबे कहिके। कइसे? एक ठन मेछा नागपुर से कानपुर तक जुड़े रथे, यहाँ कनपट ले कलिक जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दे, त सिंगी ऋषि जइसे देखिस हे, शांता माता के मन आनंद होगे, त कन्यादान कर दिन दादा। हाँ, सिंगी ऋषि ल वो जयमाला पहिरइस, ओला वो जयमाला पहिरइस, अउ दोनों झन के कन्यादान कर दिस। हाँ, देश के राजा रोमपाद अउ दशरथ महाराज, हे नी, कन्यादान करिस, ओकर पत्नी बन गे कोन? शांता। अउ शादी होइस त परिपूर्ण होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वही तो पुरुष के शक्ति हे गा। कइसे? अउ नारी शक्ति पुरुष हरे, एक दूसरे बिना अधूरा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सिंगी ऋषि शादी होइस, ओकर बाद पुत्रेष्टि जग शुरू करे लग गे। गौरी गणेश मढ़ा दिस, यज्ञ कुंड के पूजा करवात हे। गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्। उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी भानु शशि मंगलम बुधस्य। गुरु शुक्र शनि राहु केतु सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवता में समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घोंसिया जाथे, एला झन बलाहू, अब्बड़ चढ़वाथे कहे। अउ तोर ददा के लागत हे भगवान फोकट ही, सगा आथे तेकर बर कइसे व्यवस्था करथस, बरा, सोहारी, खीर, पूड़ी, कपड़ा लत्ता, कइसे? अउ देवता आगे त लक्ष्मी समर्पण नइ करबे वो? भगवान के चरण कमल में लक्ष्मी अर्पण होथे, तो लक्ष्मी प्रसन्न होथे, बेटा, ते भगवान के चरण में अर्पण करत हस रे, जा तोर घर मोर हमेशा निवास रहे। ये दान के महत्व हे। तब आदमी दान करत हे भई, फोकट में दान नइ करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अभी अगहन चलत, कइसे ओकर पर्व हे, काकरो ऊपर परोपकार में नइ करबे, तोर मन में काकरो प्रति दया च नइ हे, त लक्ष्मी कइसे प्रसन्न होही गा? कइसे? अउ लक्ष्मी ल बनाना हे, अपन हाथ में रखना हे, त आपो मन ला लक्ष्मी बनना पड़ही। अपन अपन घर के सब लक्ष्मी हरो नहीं। मुड़ी ला डोलाव पथरा हो, सुकुरदुम हो जाथे। कई झन ला संदेह हे, "अई, मैं लक्ष्मी हों त नइ हों दाई?" कई झन सोच में पर गे, "मैं लक्ष्मी हरों त नइ हों?" कही। अब तोर व्यवहार ला समझ लेते हे, ते कइसे हस तेला। लक्ष्मी कइसे? नावा नेवरनिन बहू आथे त कलश नइ राखथे वो, कलश राखथो नी, नावा बहू आथे त ले बेटी ला उंडा दे कहिके। जीवन में एक घांव शादी हो के आबे त, अउ वह 17 झन बनात रबे त उंडाते थोरे रबे ददा। वो त उंडा दे रे, एक घर ला उंडाही अउ। शादी हो के आथे ते, त शादी हो के आत हो ते मन लक्ष्मी हो, कइसे? अई नी? हाँ। अउ लक्ष्मी हो त खंडहर हे तेल महल बना, 2 पइसा हे तेल 4 पइसा बना, तोर हाथ के रांधे गढ़े ह पूरे। कइसे? तब तो ओकर महत्व हे रे भाई। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। हाँ। तोर हाथ के रांधे गढ़े पूरे, वो सास कहा, "अउ जब ले हमर बहू आहे बहिनी, हमर घर धरता धरत परता परत या, अतका नइ कही त का मतलब ते शादी हो के आए तेकर? दई ददा छोड़ के, भाई बंध ला, पूरा नाता रिश्ता ल तोड़ के ते ओकर बर आए शादी होके, अउ वो घर में तोर नाम नइ चली त कोनो मतलब हे?" वो तोर नाम चले, हमर बहू आहे त रांधथे गढ़थे त अब्बड़ मिठाथे बहिनी, हमर घर पूरा थे या, ये दे, अतका नइ ते का मतलब? उही तो लक्ष्मी हे गा। कइसे? त कर्म ल बना के रखो, त कहाँ पाबे? कई झन तो चोट्टी, चोट्टी। हमर, तुमन ल नइ कहंव दाई हो, वो हमर गांव डहार कहा। कई झन सुकुरदुम हो जात। अई, मैं तो देवारी बर चोरा रहे हंव बहिनी, ये कइसे जान डारिस कहे। घर वाला फुल पेंट ल हेर के टांगिस नहीं, 500 गायब। कइसे? कहाँ गिस रे मैं पइसा का, मैं नइ जानंव तो लंदरा फंदरा। अउ उही करे लंदरा फंदरा। त 500 बर काबर अपन हाथ ला खराब करत? वो तो जीवन भर बर तोरे लाने हे गा, तोर लक्ष्मी मान के। ओकर आगू सब पइसा राख दे, कहीं कहीं का। ओकरे बर तो तोला लाने हे। हमन ला छोकरा मन ला का हे, कमा धमा के लानथन, दे देथन। घर ला चलाना, बचाना तोर हाथ मा। हे नी? अउ ते वो चोराबे 500 त का कर डारबे? कइसे बिल्डिंग ढाल डारबे का? वो चोरी धन नइ पुराय ना, वो नष्ट हो जाथे। हाँ, ओकर आगू निकाल, एला राखत हों कबे तो हौच कही, कहीं निकाल। जादा हे 50 रुपया देन हो, अतका कही बेचारा। कम से कम लक्ष्मी हो, हे नी, तो कर्म ल बना के रखव, ये हाथ ले एक कनी बर खराब नइ करना। हव, अउ दूसरा चीज ल बिल्कुल छीना के नहीं। ये दे धर ले मोर बन जाही, नइ बने, अउ घाटा होथे। डबल टिबल घाटा हो जाही तोर। ता प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बात हे भाई, तो बस अपन भाग्य के पुरही, दूसरा के भाग्य के पुरही। सुदामा पांच घर ला मांगे, अउ पांच घर ला मांगे ना, त एक घर खीर अउ पूड़ी दे दिस गा, छठवा घर के। ये दे महाराज, हमर घर बनाए रहेन, लइका मन ला खवा देबे, लेग जा। अब ले, लइका मन खा ली, त धर ली बेचारा। ओकर नियम रहे, पांच घर ला मांगे, छठवा घर नइ मांगे, लेकिन छठवा घर के दे दिस ओला। ए ले, खीर अउ पूड़ी ल धर के आत रहाय, ओती घोड़ा दौड़त आइस नी, मारिस धक्का ते सुदामा अंते फेंका गे, अउ खीर पूड़ी अंते फेंका गे। एकर उठत ले ओला कुकुर चांट दिस। वो भाग्य में नइ रिहिस ना, वो कुकुर के भाग में रिहिस, त तो खइस रे भाई, ते नाने भर हस। त ये चीज हे, काकरो चीज ला बिल्कुल, हाँ, हाथ लमरी नइ होना चाहिए। हाँ, लक्ष्मी सब ला देने वाली भाई, काकरो ल नइ चोराय हो। त तुहू मन तो लक्ष्मी हो का? हाँ, मन में, हे नी, संकल्प करव, कोई गलत काम करना च नहीं हे, ना हमर हाथ से गलत होय मत, तब लक्ष्मी के निवास होही हाथ में। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये कइसे? हाँ? यज्ञ करे लग गे, हे नी, भक्ति सहित, भक्ति सहित मुनि आहुति दीन्ही, यज्ञ नारायण ला आहुति प्रदान करत हे। अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा। ता वेद मंत्र पढ़े लग गे। ओम यज्ञ, हे नी, यज्ञेन यज्ञमयजंत देवा, तानि धर्माणि प्रथमान्यसन्या देहानामकं महिमानः सचंत यत्र पूर्वे साध्याः संति देवाः। स्वाहा। ओम राजाधिराजा यश प्रसन्न साहिने नमो वयम वैश्रवणाय कुर्महे समे कामाय काम कामाय मह्यम महा कामेश्वरो वैश्रवणो दधातु कहिके आहुति देथे भगवान ल, वेद मंत्र पढ़त हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, उत्तर धुरा वाला घलो करत हे। हे नहीं, अब्बड़ अकन देवता हे, 33 करोड़, सब ला देना हे, स्वाहा, स्वाहा, स्वाहा। अइसे वो देवता मन सब आहुति प्रदान होथे, मन आनंद हे भगवान के, हे नहीं। तब रात के वशिष्ठ महाराज शयन करे हे, अउ खीर लेके प्रगट होगे चरू में। कोन ह? यज्ञ नारायण भगवान अग्निदेव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नहीं? अग्नि देवता प्रगट होगे खीर लेके। वही समय में देवता आया, वही समय में देवता आया। अग्नि देवता प्रगट होगे खीर लेके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे खीर लेके प्रगट होइस हे, तो वशिष्ठ ल कहे लगे, वशिष्ठ जी, कथे प्रणाम देव। कहे लगे, खीर ला रानी, हाँ, मन ला खवा दी, हाँ, तो गर्भवती हो जाही, पुत्रवती होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यज्ञ नारायण के प्रसाद हे, हवि लेके प्रगट होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब प्रगट होय तब वशिष्ठ महाराज रख दी। हाँ, होत बिहनिया राजा स्नान ध्यान करके पूजा करे यज्ञ स्थल में आइस ना, तब कहे लगे, राजन, ये प्रसादी रानी मन ला खवा दो। त दू भाग करिस ओ खीर ला, अउ दू भाग करिस त आधा भाग ला कौशल्या ल दी, हे नी? अउ आधा भाग ला फेर दू भाग करिस ना, हाँ, तेला केकई अउ सुमित्रा ल दी। हाँ, त कौशल्या अपन में के ला, अउ सुमित्रा अपन में ले कनी हेर के केकई ल अउ खवा दी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कम प्रेम हे। कइसे? हाँ, सबो झन ला देथे, दई खाबोन कहिके नहीं कथे। अपन में के ला अउ दे दिन ओला केकई ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सौत में प्रेम। हाँ। आधा भाग, दू भाग करिस खीर ला ते आधा भाग ला कौशल्या ल दिस। दू भाग अउ करिस आधा ला, त आधा ल सुमित्रा अउ केकई ल दिस, अउ सुमित्रा अउ केकई अपन में के कनी हेर के केकई ल अउ खवा दिस। ए भगवान के प्रसादी हे, सुंदर कृपा होगे भगवान के, तो गर्भवती होगे। कोन मन? तीनों रानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गर्भवती होइन त मन आनंद हे, अउ दो समय वरदान हे माता मन ला। एक समय शादी होही ते समय, चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, वो दुल्ही दूल्हा बने हे, त ओकर ले सुंदर नहीं दिख सकत हे। हैं? चाहे गरीब घर के लड़की लड़का हो, अब्बड़ सुंदर दिखथे गा, शादी होथे ते दिन। ढेड़हिन सुवासिन मन कम संभरे रथे, टिंग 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 करत रथे। लेकिन ओला कोनो सुहाथे का? कुछ नहीं, तोला देखबो, तोला देखबो, देखही केवल दुल्ही दूल्हा ल देखही। अब तोरो शादी होही त तहू ल देखही ददा, आ तुही चले थोरे देखत रही रोज। शादी आज ओकर होथे, वो भगवान ओकर ऊपर कृपा करे। हाँ, गरीब घर के लड़की लड़का हो, दुल्ही दूल्हा बने हे ना, त ओकर ले सुंदर नहीं दिख सकत हे। वो दिन भगवान के वरदान। अउ दूसरा वरदान, माता मन गर्भवती रथे ते समय, चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे कौशल्या महतारी, वो तो बड़ सुंदर गा कौशल्या, कौशल्यादि नारी प्रिया, अउ सब आचरण पुनीत, सब आचरण में निपुण हे। हाँ, अब माता जनम ले, भगवान जेकर कोख ले जनम लियो, माता नानमुन सुंदर हे, अगले जनम के सतरूपा हे। अउ दशरथ हा मनु महाराज। प्रेम से बोल दुर्गा मैया की। अउ भगवान ला पाए बर ओमन तपस्या कर रहिन। हाँ, अउ ओकरे घर में भगवान के अवतार होय तो माता नानमुन हे। अउ हमर छत्तीसगढ़ के बेटी, मैं काली बतात रहेंव प्रसंग में, सबले ज्यादा सुंदर हमर छत्तीसगढ़ के मन। त तो भगवान हा बनाहूं माता, त मैं छत्तीसगढ़ के बनाहूं किहिस का? कइसे? उधार के नी बना डारतिस कुसवी मन ला। नी बना। फाक फाक ले वह चुंदी तक सरकारी बरहा संग पान रहे बाबा। अइसने ल कइसे दई कबोन किहिस बा? सबले ज्यादा सुंदर हमर छत्तीसगढ़ के मन, ज्यादा ठंडा ना, ज्यादा घाम। अउ सांवरापन, अउ अब्बड़ सुंदर, हे नी? कौशल्या माता हमरे बेटी, हमर छत्तीसगढ़ के। कइसे? एला दक्षिण कौशल कहाय। हाँ, अउ कौशल्या, ओकर नाम का हे? भानुमति। ये डिग्री हे कौशल्या, इहाँ छत्तीसगढ़, हाँ, दक्षिण कौशल कहाय, अउ दक्षिण कौशल गे रिहिस, एकरे सेती ओला अयोध्या के मन कौशल्या दई के। कइसे? गांव के नाम से बेटी मन जाने जाथे। त मान लो डिपरा पारल गे, तेला कही ओकर ससुरार में, "ये डिपरा" कथे, त कइसे डिपरा हे? हमर छत्तीसगढ़ी में गोठ हे भाई, गांव के नाव ला, अउ दुर्ग ल गे दुर्गहिन कही, रायपुर ले आए रायपुरहिन कही, राजिम ले आए राजमहिन कही। कइसे? गांव के नाव से बेटी मन ल जाने जाथे। एक झन बेटी गांव ल गे हस, त नाम ल कमा, बदनाम ल मत कमा। हव, इहां ल गे कहीं गड़बड़ हो गे तो वो गांव ले तारी से ऊंचे उसने सिखाया हो, गांव के बेटी माई मन। गांव बदनाम होथे ना, त बेटी माई मन हा ससरे मइके दोनों कुल ला लाज ला बचाथे। कइसे? काकर बहू ए फलाना के, काकर बेटी ए फलाना के। डिपरा पारा ला हे ते। तब ये बात रे भाई, त कौशल्या इहां गे रिहिस, त कौशल्या दई के, ओकर नाव भानुमति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भानुमान राजा, चंद्रमती रानी, अउ ओकरे बेटी के नाव भानुमति, अउ दक्षिण कौशल गिस, एकर सेती ओकर नाम कौशल्या होइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे ददा, ये बात। गर्भवती रथे ते माता मन अति सुंदरी दिखथे। कौशल्या, सुमित्रा, कैकेयी, हाँ, एमन अति सुंदरी। काबर? भगवान के आराधना करत हे ना, यज्ञ हवन करिन हे तब ओकर गर्भधान होय। अउ धार्मिक हे, भगवान के आराधना करत हे। देखव, गर्भवती रथो, तेमन भगवान के कथा भागवत सुनव, वेद पुराण के अध्ययन करव, भगवान के चित्र दर्शन कर। पुत्र आही ते राम असन होही, बेटी आही ते सीता बरोबर होही। का? ये संस्कार आजकल कहाँ पाबे? गर्भवती रथे तेमन कथा सुने नइ आय। अच्छा न रे, कुड़ेरा वाला आहे ते ह। मैं नइ जांव बहिनी, मोला धक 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 लागथे यार। ऐ नहीं ता, वो टीवी भले देख दिही। आ, बच्चा, ढिसुम, हाँ, देख। तोरो टूरा ढिसही उसने। त तो कई झन लइका मन बचपन ले उज्जट रथे हो। जेला पाही तेला हुमेल दिही, मार दिही। ये कइसे यार? कहाँ मोर पेट में आ? हाँ? अउ टीवी देखबे। अउ धड़काथे तोर टूरा। कलयुग के सत्य घटना हरिद्वार से विनय पत्रिका प्रसारित होथे। सत्य घटना संत महात्मा मन लिखे रथे, है नी, हरिद्वार ले आथे। वो विनय पत्रिका में पढ़े हों के दई ददा मन अब्बड़ सुंदर, माता अब्बड़ सुंदर, ओकर ददा अब्बड़ सुंदर, अउ लइका इते हे जरहा लूठा सही हो गे गा, बिरबिटा करिया। छट्ठी वाली मन आई, "आ, दे न या नाती," कथे, "ये दे, ये दे।" "अई, ये काकर लइका हे?" "टार दई, हम ही हो यार, हमरे लइका हे।" "त ये कइसे करिया हो गे रे? बहू बेटा मन अब्बड़ सुंदर हो, अउ लइका कइसे हो गे?" अब का जानन, उधार ले हमरे असन बाबा आत रहा एक झन। "ए महाराज, आय, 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 हमर घर छट्ठी होथे।" नाश्ता पानी दिन तहन बाबा खुश हो गे। लइका ल दिन ओला, "बाबा, येला विचार देते, लइका काकर असन हे, दई असन हे, ददा असन। कहाँ एकर दई ददा मन?" आघू म खड़े रहे ओकर दई ददा। फक फक ले गोरा नारा ओकर ददा, फक फक ले गोरी नारी ओकर दई। लइका ल देखबे त कोइला बरोबर। महात्मा ल कथे, "ले न बाबा, बता।" कथे, "बेटी, चल तोर कमरा ल देखाबे, कते कमरा म सुतथस तेला, चल।" छट्ठी वाली मन कथे, "ये एकर कमरा म कहीं मंतर जंतर पड़ही दई का।" अउ जाके देखिस गा, त ओकर कमरा म एको ठन भगवान के फोटो नइ हे, कोई भगवान के तस्वीर नइ लगे रहे। त अइसे सोफा सेट लगे रहे, तेकर आघू म एक ठन फोटो लगे रहे का, मुकैम्बो खुश हुआ। अमरीश पुरी के मिस्टर इंडिया वाला हो, करिया करिया पहिर रहे, मुकैम्बो खुश हुआ, कहिके लड़े रहे, ओला देखिस महात्मा कथे, "बा, अइस, हाँ, ले न बाबा बता, ये लइका काकर ए?" हाँ, छट्ठी वाली मन ला कथे, "ये लइका दई के नइ होय, न ददा के नइ होय।" "टार दई, हम ही होय हन।" ये बाबा कइसे कथे, "त काकर लइका ए बाबा?" कथे, "चलो एकर कमरा म," किहिस। अउ कमरा म गिस त कहे लगे, "ले न बाबा बता, ये लइका काकर ए?" कहे लगे, "लइका दई के नइ होय, न ददा के नइ होय।" "त काकर ए?" "ये बटरेंगवा अमरीश पुरी के," किहिस। बस, हवा निकल गई। अब कइसे गोठियाथस बाबा? कथे, "मैं बने गोठियाथंव बेटी, गर्भवती रहे, है नी, त सुतत त काला देखस?" "अब सुतों त इला देखों बाबा।" "हाँ, अउ उठत त?" "सब ले पहिली उठों त इच ला देखों, बस एकरे संस्कार पर गेला।" कइसे? दई ददा मन भले अब्बड़ सुंदर हो, लेकिन सुते के जुवार ओला देखा, सब ले पहिली उठत त इला देखा, एकरे सेती ये टूरा मुकैम्बो असन हो गे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चरित्र चित्रण होथे, वो चित्र ल देखबे नहीं त हमर चरित्र बदलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती भगवान के फोटो राखे हन गा, भगवान काकर कर नहीं, तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। सबसे कर लो प्रेम जगत में, कोई नहीं पराया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। अरे भगवान कते कर नहीं हे, वो सब जगह हे भगवान, लेकिन वो चित्र लगाथन तेकर महत्व हे। पति पत्नी शयन करत हो ना, पति पत्नी कक्ष हे, उहाँ जोड़ी जांवर के फोटो राखव, शिव जी पार्वती के, लक्ष्मी नारायण के, है नी? राधा कृष्ण के, सीताराम के, त पति अउ पत्नी म उसने अगाध प्रेम रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नौजवान लड़का हो ते मन बजरंग बली फोटो राख, जय बजरंग बली कबे, बॉडी बिल्डर बन जाबे। हाँ, त बिहनिया ल ठंडा म लीडिंग लीडिंग दौड़ाथस, अउ सुखा जाथस। कइसे? बजरंग बली के दर्शन कर ददा, हे नी? जवान लड़की हो ते मन दुर्गा मैया अउ सरस्वती मैया के आराधना करव। दुर्गा जी ल देखहू त बलवती बनहू, शारदा मैया के दर्शन करहू त बुद्धिमती बनहू। कइसे? मरे के लइक हो गे हस अधेड़ उमर के, महाकाल के फोटो ल देख। जय महाकाल, अब मरे के बर तो हे कहे। नान नान लइका हो ते मन गजानंद के फोटो राखो। सीखत हो अनार के आ, इमली के ई कहाथे ते। अब उही बुद्धि के दाता हे बिचारा, ओकर आराधना कर।